छत्तीसगढ़ के दर्शकों को आमतौर पर छत्तीसगढ़ी फिल्म का बेसब्री से इंतजार रहता है। ऐसे में इन दिनों बालोद जिले में फिल्माई गई छत्तीसगढ़ी फिल्म नियत की खूब चर्चा है। आपको बता दें, नियत छत्तीसगढ़ के ग्रामीण परिवेश और ग्रामीण जनजीवन पर आधारित छत्तीसगढ़ी मूवी है, जिसे डायरेक्टर इमरान सिद्दीकी द्वारा तैयार किया गया है। फिल्म के सिनेमाघरों में रिलीज होने के बाद दर्शकों को ये फिल्म बेहद पसंद आ रही है। फिल्म में हास्य अभिनेता की भूमिका निभाने वाले कवि डॉक्टर अशोक आकाश बताते हैं कि ये हंसी मजाक से भरपूर पारिवारिक फिल्म है, जिसे बालोद जिले के खूबसूरत वादियों में शूट किया गया है। छत्तीसगढ़ी में रिलीज हो चुका है और अब इसे अन्य क्षेत्रीय भाषाओं में डब किया जाएगा। नियत फिल्म को लेकर कई पहलुओं पर हमारे संवाददाता संजय सोनी ने डायरेक्टर इमरान खान सिद्दीकी से बातचीत की है। साधना न्यूज में आप जम्मो दर्शक मन के स्वागत हे। संगवारी हो, आज हमर बीच में पहुना हे इमरान अशरफी सिद्दीकी जी, जाने माने छत्तीसगढ़ के संगीतकार हे अउ अभी बहुत सुग्घर नवा मूवी लेके आए हे। अब मूवी के नाम का हे? नियत, जेन पूरा छत्तीसगढ़ के सिनेमा घर में आथे, तहलका मचा दे। सर, सबले पहिली तो आप ला बहुत बहुत बधाई। धन्यवाद। नवा मूवी आपके आगे हे। धन्यवाद। अउ ये मूवी पहली बार बनाए हो शायद आप ह। गीत संगीत तो आप मूवी मन में देत रथो, कई आपके गीत संगीत हिट होत रथे। जी, जी। लेकिन पिक्चर बनाए के ख्याल कइसे आइस आप ला? पिक्चर बनाए के ख्याल तो बहुत पहले से रहिस कि मोला पिक्चर बनाना है करके। जब से एल्बम बनात रहेंव ना, उही समय से मोर सोच रहिस कि मोला पिक्चर बनाना है करके। अचानक एक मित्र हमला मिलिस, कैलाश गौर करके, दंतेवाड़ा से। वो हा एल्बम लेके आइस अपन, ओकर एल्बम बनाया। बाद में चर्चा होइस कि फिल्म घलो बनाना है करके। तो एक नंद कुमार साहू जी स्क्रिप्ट राइटर, ओकर से मिलाइस मोला, ओकर से चर्चा होइस कि फिल्म बनाना है करके। और फिर डन हो गया फिल्म बनाए के हमर आगे जो योजना है। नंद कुमार साहू जी बोले आप, बालोदे जिला के रवैया है वो? नंद कुमार साहू जी किरंदुल रथे एनएमडीसी में। वहाँ अपन मतलब सरकारी नौकरी में है, लेकिन रवैया वो प्रीत पापरा के है, बालोद प्रीत पापरा के। ओकर पूरा फैमिली, ओकर जमीन जायदाद अपना सब यहीं मिली। बहुत सुग्घर जो रचना लिखे नंद कुमार जी ह, अउ ओमे जोन अभिनय करे हे, वो भी बहुत सराहनीय है। अब मैं तो सुने हूँ कि बालोद जिला के कलाकार मन में मुख्य भूमिका में रहे। जी, बिल्कुल सही बोलत हो आप हा। हमर जो हीरो है, जी। छन्नू मानिकपुरी, छन्नू काशी मानिकपुरी, वो ओकारी, डौंडी के पास ओकारी के रवैया है, अभी खैरागढ़ में पढ़त हे। हीरोइन है पायल टंडन करके, ओकर नानी गांव है निपानी, बालोद भी रहत रहिस, अभी हाल फिलहाल में अभी भिलाई में रहत हे वो ह। और संतोष देशमुख जी हैं, जगन्नाथपुर के, सांकरा जगन्नाथपुर के रवैया है। तेन हा हमर फिल्म में छेदी के अभी बालोद में रहिथे संतोष देशमुख साहब। हाँ, बालोद में रहिथे। जी। वो छेदी के किरदार अदा करे, ईमानदार पुलिस के। जी। और भेदी के रोल हमर कवि जी है, अशोक आकाश जी। डॉक्टर अशोक आकाश। डॉक्टर अशोक आकाश जी। तो वो हा अपन भेदी के रोल अदा करे है। रीमा सोरी जो टीचर है, वो हा मतलब हीरो के माँ के रोल अदा करे है। और बाप के रोल जो अदा करे है, वो नंद कुमार साहू जी हमर स्क्रिप्ट राइटर है। ओकर अलावा छोटे से रोल में महू दिख जाहूँ, इंद्रेश भारद्वाज, दल्ली राजरा चिखला कसा से वहू काम करे है। और बलवंत ठाकुर के जो रोल करे विलन के, वो अपन जगन्नाथपुर के रवैया है, दिलेश साहू नाम है। दीनबंधु साहू है बगमरा के, बगमरा वाले। टोटल आपके आसपास के कलाकार बालोद जिले के कलाकार। पूरा बालोद जिला के ही कलाकार। भी बालोद जिला में। पूरा बालोद जिला में, बगमरा में। जी। और जगन्नाथपुर सांकरा में और तांदुला, ये मोर फेवरेट जगह है। जी। मैं अपन आप ला सुकून पाए बर जब भी जाना चाहते ना, मैं बिल्कुल वो पूरा बालोद वाले मन बर तो जी, जी। जीवनदायिनी है, जीवनदायिनी नदी है भाई। जी। तो पूरा शूटिंग ये तीनों जगह होए है। सर, सबले बड़े बात तो ये है कि मूवी ह लगते ही बहुत शानदार, लोकप्रिय हो गए मान के चलो, और काफी ज्यादा दर्शक मन ला पसंद आत हे। डॉक्टर अशोक आकाश सर, ये मन तो कवि हरे, जी। लेखक हरे। जी, जी। एला बड़े फिल्म में कैसे लेके आ गए, बड़े पर्दा में कैसे लेके आ, ओमन राजी होइस? राजी हो गए, बड़े मुश्किल के बाद राजी होए हे। दरअसल फोन में ओकर से गोठ बात होए रहिस कि भैया एक ठन फिल्म बनात हों, जी। और एक ठन किरदार है, ओमे आप एकदम फिट बैठा तो आप ला करना है करके। तो संतोष भैया ला बोले तो एक बार में राजी हो गए संतोष देशमुख जी। अशोक भैया एकदम हड़बड़ा गए, कैसे करूं, का करूं भैया, बड़ा मुश्किल जाही। ले दे के घर में पूछिस पाछिस, घर वाला मन नहीं बोल दे रहिस। जी। नहीं बोले के बाद फिर ना धीरे से मोला नाप भेजवा दिस कपड़ा के अपन, तो पुलिस कपड़ा के नाप दे दे भैया करके। जी। तब धीरे से फिर मैं ओकर कपड़ा सिलवा दे और चुप्पे चाप शूटिंग करे। धीरे से रात को लेट हो जाए शूटिंग में, तो फिर एक दिन बताए ला पड़ गया ओला अपन घर में कि नहीं, मैं शूटिंग में जात हूँ, घर वाला मन भी कुछ बोलिस नहीं। फिर बाद में रिजल्ट अच्छा आइस तो फिर सब अच्छा अच्छा हो गया फिर। जी। मनाए बर लगिस थोड़ा सा कलाकार मन ला, थोड़ा घबरात रहिस, थोड़ा सिखाए बर भी कोशिश करे ल पड़िस ओमन ला, लेकिन धीरे से सब नवा रहिस ना। नेतृत्व कर्ता बढ़िया हो तो सब कुछ बढ़िया हो जाता है। कृपा है गुरु जी के, मोर कोई औकात नहीं कि मैं कर सकता हूँ। बस कराने वाला जो है भगवान ईश्वर है, हमारे गुरु जी की कृपा बस। जब पुलिस वाले जब छेदी बेदी के जो भूमिका में जब गुरु जी मन निकलथे, जी, जी। तो दर्शक मन के जो ताली है, ताली से स्वागत होथे ओकर मन के। जी। तो पता चल जाथे कि पिक्चर कितना हिट होवइया है और दर्शक मन ला कितना लोभात है। जी, जी। एमे जो गीत बने हैं, संगीत बने हैं, जब गाना जब चलथे तो फिर आवाज जाने पहचाने आथे, शायद अनुराग शर्मा जी के आवाज मन लगत अनुराग शर्मा जी है, जी। कंचन जोशी जी है, महादेव हिरवानी जी है, हिरवानी साहब भी है। महादेव हिरवानी, जेला देख देख के हमन सब मन सीखे हन भाई। जी। अब देखा जाए तो हमर धरोहर और धरोहर टीम भी चलाथे वो अपन। जी, जी। तो कंचन जोशी, अनुराग शर्मा जी, फेमस नाम है, महादेव हिरवानी जी, फेमस नाम है। और कनिहा मा तोर करधन जेकर गाना चले रहिस, शिवानी जंघेल, जी, जी, ये कारी फिल्म में भी गाना गाए है, तोला भरोसा मया। आवाज। तो वहू ला गाना गवाए हों और थोड़ा बहुत कोशिश महू करे हों गाए के। कि म्यूजिक वगैरह पूरा आपे दे हो? म्यूजिक संगीत पूरा मोर है, कीबोर्ड भी मिही बजाए हों। गीत बहुत सुघर लिखे। रचयिता कौन है एकर? गीत के रचयिता है आपके नंद कुमार साहू जी, जे ह स्क्रिप्ट लिखे है। अच्छा। और नंद कुमार ध्रुव। जी। दोनों ह अभी वर्तमान में रहाथे किरंदुल दंतेवाड़ा में। जी। जी, जी। एक आध मुखड़ा अगर आप सुनो दर्शक मन ला, बड़ा सुघर हो जातिस। मैं हा मोर गाना एक सुना देथों फिल्म के। जी। और ओकर अलावा एक छत्तीसगढ़ी फोक भी सुना दूं एकरे फिल्म के जो जी, जी। महादेव भैया के। बिल्कुल, स्वागत सर। कर ले वादा, वादा, कर ले वादा, वादा। वाह। झन छूटे हमर जोड़े पीरी, जनम जनम के तैं मोर मीत, सात जनम के सात कसम के, कर ले वादा, वादा। सात जनम के सात कसम के, कर ले वादा, वादा। अउ हमर एंट्री में जेन हा जी। महादेव भैया के गाना चलत हे शिवानी जंघेल के, वो सुनात हों, बहुत सुघर फोक गीत हे, बहुत पसंद करत हों, आप ला सुनात हों। जी। मोर गाँव के भुइयां परथों तोर पइयां, होगे हे बिहनिया, सूरज उगे भुइयां, अंगना म मोरे चिरैया बोले ना, अंगना म मोरे चिरैया बोले ना। बड़ा मंत्रमुग्ध हो जाथे। और जब छत्तीसगढ़ के अइसन जब लोकगीत मन जब सामने आथे, तो हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ह पूरा देश विदेश म नाम करथे। और आप तो लगातार सर प्रयास करते रहते हो कि छत्तीसगढ़ के जो संस्कृति है, वो ना बाहर तक जाए और देश विदेश मन में जाए, ख्याति प्राप्त करे। तो मूवीज तो बहुत सुंदर है, हिट हो गए हैं। छत्तीसगढ़ी के अलावा अउ कोनो भाषा में एला डब करे के कुछ प्लानिंग हवे? प्लानिंग है हमर डाहर ये जो हल्बी गोड़ी वाले जो भाई मन रथे बस्तर में। बस्तर में। जी, जी। जी। तो हल्बी गोड़ी में भी डबिंग करके चलाए प्लानिंग है, काबर हमर जो राइटर महोदय है और प्रोड्यूसर महोदय उही डाहर के, दंतेवाड़ा डाहर के। जी। तो ओकर मन के कहना है कि यहाँ के लोगन मन ला भी ये भाषा में परोसबो तो अच्छा तरीके से पसंद करही। भोजपुरी में भी करे के प्लानिंग है। जी। और उड़ीसा भोजपुरी तरफ से मोला कई झन के फोन घलो आ गे हे जी। कि आपके फिल्म बड़ सुघर बने करके, तो हमरो डाहर डब करो करके। अब देखो ओकर मन से का बातचीत होथे, कैसे होथे, अगर दोनों के बात अगर जम जाही तो आगे वहाँ भी करे के विचार है। सुघर हो जाही। जी, जी, सुघर हो जाही कि हमर बालोद जिला के मूवी हा दूसर प्रदेश तक में जाही, हाँ, देश में जाही, बहुत सुघर नाम। मराठी भी सोचत हन कि मराठी में घलो डब करन करके। बहुत बढ़िया सर। तो देखो बस, बाकी भगवान के कृपा हो, आशीर्वाद हो जाए, कुछ नहीं है। सर, एकर अलावा अउ कोई प्रोजेक्ट है अभी? जैसे नियत तो लग गे और नियत हिट होवत हे, एकर बाद में कोनो नवा कहानी जोन छत्तीसगढ़ से जुड़े हो, छत्तीसगढ़ के गांव से जुड़े हो, जेन निकाल के आप आगू लाना चाहत हो? मैं है ना, आप गांव के बात करो, मैं टोटल फोकस काम करना ज्यादा पसंद करत हूँ। काबर ना, यहाँ के जो दर्शक है ना, आज भी ना अपन कल्चर ला छोड़े नहीं है। जी। एकर नाम से फोक जो फिल्म बनथे ना, ओला एकदम सर आंखों में उठा लेथे। तो मैं अब फोकस बनाना ज्यादा पसंद करना चाहत हूँ। और आगामी जो मोर फिल्म है, वो है मसान के मया। जी। जेमे मैं मसान के मया भी जो हमर हे फोक स्टोरी हे, मसान के मया मतलब मया। भूत के चाहत। जी। अब मरे के बाद ओकर का चाहत रहिथे, वो तो फिल्म आप देखहू, जी। तभे समझ में आही, ये मान के चलो। जी। तो मसान के मया नेक्स्ट प्रोजेक्ट हे। बाकी बतौर संगीतकार आप बोलहू मोला, जी। या गीतकार बोलहू ना, तो कब होही मिलन करके मोर आने वाला हे, जेमे छइयां भुइयां के सब बड़े बड़े आर्टिस्ट ओमे काम करे। अच्छा। जम्मो कलाकार जो हे छइयां भुइयां के, जी। मोर बर ले दे ना राजा करके जो ओकर, जी। हीरोइन हे, शालिनी विश्वकर्मा, वो हे, रियाज खान हे, प्रदीप शर्मा जी हे, धर्मेंद्र चौबे जी एक बहुत बड़े नाम हे छइयां भुइयां से, वो हे, ये सब मन के साथ में मोला काम करना हे। जी। जी। बहुत सुग्घर सर, बहुत बहुत धन्यवाद साधना न्यूज से बात करे बर। अउ बहुत बहुत आप ला पुनः बधाई कि नवा अउ नवा नवा मूवी जैसे आप नियत लाए हो, इसने हमर छत्तीसगढ़ के गांव अउ छत्तीसगढ़ के जोन खूबसूरती हे, एला आप आगू लावत रहो। बहुत बहुत शुभकामना आप ला। अउ जम्मो दर्शक मन से भी निवेदन हे कि ये मूवी ला जो छत्तीसगढ़ में बहुत प्रेम मिलत हे, एला एक बार जाके अपन नजदीकी सिनेमा घर में जावव अउ देखव अउ मया दुलार देवव।